आओ, इक मिंट वास्तै निर्गमन 3:4 च दिक्खो। दिक्खो, प्रभु ने कि'यां अपनी गल्ल समझाई जिसलै मूसा ने जवाब जानने दी मंग कीती ही। मूसा ने निर्गमन 3:13 च गलाया, "जिसलै में इस्राएलियों दे अल जाई के उन्हां गी एह् आखेआ कि तुं'दे पितरां दे प्रभु ने मिगी तुं'दे अल भेजेआ ऐ, तां जे ओह् मेरे तो पुच्छन कि उसदा केह् नांऽ ऐ, तां में उन्हां गी केह् दस्सां?" प्रभु ने मिगी गलाया कि में जो हां सो हां, कन्नै में ओही रैंह्ग जेह्ड़ा में हैं। उसगी हल्ले बी कुछ बी पता निं चलेआ हा। में निं जाननी, पर ओह् बड़ा उत्साहित होई गेआ, कि'यां कि उसने प्रभु दी अवाज सुनी ही। केह् तुं'दे गी खरा निं लगना जिसलै तुसें गी इस तरह दा कोई सनेहा मिले? मेरा तुसें गी गलाना एह् ऐ कि स्हेई समें प्रभु तुं'दे जीवन च प्रगट होंग। असां बड़े उत्साहित होई जन्ने आं, मिगी आखिरकार समझ आया। अलग-अलग लोकां तो एहो जे 10 वचन प्राप्त करियै जिन्हां ने सोचेआ ओह् मिगी भविष्यवाणी दस्सा दे हे। जिसलै कि साकी कुछ बी पता निं चलदा, स्हेई समें कद होना ऐ, ओह् होना ऐ जिसलै प्रभु त्यार होंदे हन। स्हेई समें केह् होना ऐ? उस समें में जो हां, सो हां। में ओही रैंह्ग जेह्ड़ा में रैंह्ग। में ओह् करंग जेह्ड़ा में करना चाह्न्नां। उन्हां गी जाई के दस्सा, में हां। प्रभु ने मिगी भेजेआ ऐ। रोमियो आयत 9। प्रभु इक म्हान प्रभु हन, अद्भुत प्रभु हन। असां उन्हां तो बड़े सारे सोआल पुच्छना चांह्दे हन, पर उं'दी बजाए ओह् सुनना चांह्दे हन, "मिगी तुं'दे पर भरोसा ऐ।" एह् मनुक्ख भला कु'न ऐ तू, जेह्ड़ा प्रभु दा सामना करना ऐ? केह् गढ़ी होई चीज गढ़ने आह्ले गी आखी सकनी ऐ कि तू मिगी एहो जेहा कैं बनाया ऐ? मेरे कुल्ले इन्ने बड्डे कैं हन? मेरी अवाज इन्नी भारी कैं ऐ? में इन्ना लंबा कैं आं? में इन्ना छोटा कैं ऐ? मेरे पैरां गी इन्ना बड्डा कैं होना ऐ? में गाई कैं निं सकदा? असां सारेआं च कुछ एहो जिहियां गल्लां होंदियां हन जिन्हां गी अस बिल्कुल निं समझदे। मेरा मतलब ऐ कि में कुछ समें तक सोचदी ही कि में शायद गलत लाइन च ही जिसलै प्रभु अवाजां बंडा दे हे। केह् तुस कदें सोचने ओ, शायद तुसां गलत लाइन च ओ जिसलै प्रभु सब बंडा दे हे, कन्नै तुस सोचदे रेही गे कि ओह् होई गेआ। उन्हां ने अपने हत्थां तो तुसां गी तुं'दी मां दी कोख च बनाया ऐ। तुसां च इक बारी बी एहो जेही गल्ल निं जेह्ड़ी दुर्घटना ऐ। तुसां च एहो जेही कोई बी गल्ल निं जिस पर प्रभु गी गर्व ना हो। तुसां च कोई बी गल्ल एहो जेही नेईं जेह्ड़ी प्रभु गी प्यारी ना हो। आमीन। कन्नै सिर्फ तुस कुसै होर साहीं नेईं ओ, इसदा मतलब एह् नेईं कि तुसां च कोई खराबी ऐ। इस आस्तै एह् गलाना बंद करो, "तुसां ने मिगी एहो जेहा कैं बनाया ऐ? मेरा एहो जेहा व्यक्तित्व होने दी केह् जरूरत ही? में कैं निं उन्हां सारे मस्त मौला लोकां चों इक होई सकना जेह्ड़े कदें कुसै गल्ल दी चिंता निं करदे?" में डेव गी होर दिक्खी के सोचदी ही, "प्यारे प्रभु, काश में बी चिंता छड़ी सकदी, कन्नै कुसै गल्ल दी फिकर निं करदी। केह् तुस मेरे व्यक्तित्व गी बदली निं सकदे?" पर नेईं, में हर समें सब कुछ समझने दी कोशिश च चिंता दे समंदर च गोते खांदी रैंह्दी। कन्नै डेव दूजे कमरे च बच्चें दे कन्नै खेला करदे होंदे हन, जीवन दा नंद लेआ करदे होंदे हन। उस समें ओह् समान दा ठेला लेई के पंसारी दी दुकानें पर बच्चें दे कन्नै मेरा पिच्छा करा दे होंदे हन। तुस निं जानदे में किन्ना उं'दे जि'यां मस्त मौला कन्नै आराम पसंद व्यक्तित्व चाह्न्नी ही, पर नेईं। तुस नेईं जानदे। में किन्नी अधीर ही अपने पादरी दी प्यारी बीवी बनने आस्तै, जिसदी दया दा तोहफा मिलेआ हा। ओ। कन्नै में गलानी, "ऐ, ऐ।" उन्हां गी दिक्खी के निं, मेरा मतलब एह् निं कि मेरा उं'दे प्रति एहो जेहा रुख हा, पर मेरा मतलब ऐ, ओह् बेही के लोकां गी सुननी ही, "मिगी होर, मिगी होर दस्सा।" कन्नै ओह् उं'दे कन्नै रोंदी, कन्नै में गलानी, "केह् तुस मिगी सब तो ज्यादा जरूरी गल्लां दसगी?" केह् तुं'दी कदी ख्वाहिश होई कि तुस कुसै होर जि'यां होंदे? में दस्तकारी च निपुण अपनी पड़ोसन जेही बनना चाह्न्नी ही। मेरा मतलब, ओह् सब कुछ करी सकनी ही। ओह् अपने परिवार दे कपड़े सिलनी ही, सब्जियां उगानी ही, घाऽ कट्टनी ही। में तां घाऽ कट्टने दी मशीन बी स्टार्ट निं करी सकनी ही। कन्नै जिसलै ओह् त्यार होई गेई तां में उसदी जेबां उस तो बी ज्यादा लंबियां ही। में झूठ निं बोला दी ही। ओह् निक्कर इत्थै तक ही, कन्नै उसदी जेब इत्थै तक ही। में डेव गी बगीचा खोदने आस्तै मनाया। असां ने कुछ टमाटर लगाए, कन्नै इक रात काले कीड़ेआं दा इक दल आया, कन्नै उन्हां गी खाई गेआ। असां अगले दिन उन्हां गी तोड़ी के डिब्बेआं च भरने आह्ले हे। मेरे हाल उन्हां गी सुरक्षित रक्खन दा समान हा। मिगी उन घटिया टमाटरां तो, बाग तो, कन्नै उसी सांभी के रक्खने दे समान तो बड़ी नफरत ही। पर नेईं, नेईं, में इक आम जनानी बनन दी कोशिश करा दी ही, जिसदी आवाज मिट्ठी ही, जिसगी दया दा तोहफा मिलेआ हा, कन्नै जिसदा टमाटरां दा बाग हा। में प्रभु तो एह् पुच्छना बंद करी दित्ता कि एह् उन्हां गी मिगी एहो जेहा कैं बनाया ऐ, कन्नै में अप्पू गी पसंद करन दा फैसला कीता। कन्नै तुआकी प्रभु तो एह् पुच्छना बंद करना ऐ कि उन्हां ने तुआकी एहो जेहा कैं बनाया ऐ, जेहो जेहा तुस हो, कन्नै अप्पू गी पसंद करने दा फैसला करना ऐ। उन्हां कीड़ेआं ने मेरी पड़ोसन दे टमाटरां गी निं खाया, कन्नै इस तो मिगी बड़ा गुस्सा आया। कैंह् कि में सोचनी ही कि में उस तो बड़ी विश्वासी ही, कन्नै अपने टमाटरां पर प्रार्थना करा दी ही। में प्रभु तो एहो जेहा केह् हा कि कीड़ेआं ने मेरे टमाटरां गी खाई लेआ, पर उसदे टमाटरां गी दिक्खेआ तक निं? मिगी समझ निं आई, सचमुच गुस्सा आया बहुत। प्रभु ने गलाया, "में तुआकी कदें टमाटर लगाने आस्तै निं आखेआ। इस आस्तै तुं'दे टमाटरां दी हिफाजत करना मेरा फर्ज निं ऐ। तुस कैं निं उसगी टमाटर लगाने दिंदी, कन्नै ओह् कैं निं करदी जेह्ड़ा करने आस्तै में तुआकी सद्देआ ऐ, कन्नै दूजेआं दी तरह बनन दी चिंता करना बंद कैं निं करदी?" चलो, प्रभु दा गुणगान करो। मिगी बड़ी खुशी ऐ कि प्रभु अल थोड़ी विविधता ऐ। खरा तां, हुन ध्यान देओ, वचन 20। एह् मनुक्ख भला तू कु'न ऐ जेह्ड़ा प्रभु दा सामना करना ऐ? केह् गढ़ी होई चीज गढ़ने आह्ले तो गल्लां करी सकनी ऐ कि तू मिगी एहो जेहा कैं बनाया ऐ? केह् कुम्हार दा मिट्टी पर हक निं कि इक ही लोंदे चों इक बर्तन आदर दे आस्तै कन्नै दूजा अनादर आस्तै बनाए? में इक उदाहरण दिन्नी आं, मेरे अल इत्थै दो गलास हन। में इक उदाहरण दिन्नी आं, मेरे अल इत्थै दो गलास हन, एह् मेरे गलास हन। उन्हां चों इक च पानी ऐ, कन्नै दूजा खाल्ली ऐ। हुन जे एह् खाल्ली आह्ला गलांदा ऐ, "में गुस्से च आं, कि'यां कि मेरे अंदर कुछ बी निं ऐ, कन्नै में चाह्न्नां कि मेरे बिच बी दूजे गलासै साहीं कुछ पाया जाए।" जे एह् गलास बोली सकदा, कन्नै मेरे तो गलांदा, तां सोचो में केह् गलांदी, "तुस मेरे गलास ओ। कन्नै तुं'दे गी में जेहो जेहा चाहूं रक्खी सकनी आं, तुं'दे गी उस च संतुश्ट रैह्ना ऐ। कन्नै जिसलै में तुं'दे च कुछ पान दी त्यार होंग, में तुस च कुछ पाई देंगी, तां तक शांत रेहा।" अज्ज कुसै होर गी एह् सनेहा समझने दी लोड़ ऐ। दूजेआं कन्नै अपनी तुलना करना बंद करा, कन्नै खुश होन दा फैसला करा, चाहे तुस जेहो जेह् बी ओ। संतुश्ट हो कन्नै खुश रहो। प्रभु उन कुछ लोकां गी कैं इस्तेमाल करने हन जिन्ना कि ओह् करने हन? प्रभु सचमुच कुछ अनोखे लोकां गी इस्तेमाल करदे हन, जि'यां कि मिगी। में अक्सर एहो जेहा निं करनी, पर पिछले हफ्ते में प्रभु तो गल्लबात कीती। में गलाया, "प्रभु, मिगी जरा समझाओ। में जाननी आं मेरा अतीत किहो जेहा हा। में जाननी आं कि कुदरती रूप तो में ओह् मनुक्ख आं जिस तो सब तो घट्ट करने दी संभावना ऐ। मिगी भरोसा ऐ कि मेरा कोई व्यक्तित्व निं ऐ, मेरे च कुछ बी स्हेई निं ऐ, पर मेरी गल्ल याद रक्खो, जिसलै प्रभु कुसै दा अभिषेक करने आं, तां संभावना बनी जंदी ऐ, कन्नै ओह् उस पर अनुग्रह करने हन, कन्नै लोकां गी खरा लग्गना ऐ, एह् बी समझी निं पान्ने आं।" इस आस्तै में प्रभु तो पुच्छेआ, "प्रभु, तुसां ने मिगी कैं चुनेआ?" कन्नै में अपनी रूह च सुनेआ, समें दी शुरुआत तो पैह्ला उसदा फैसला लेआ गेआ हा। में हुन बी कुछ निं जाननी, पर कैं? कि'यां कि सारियां गल्लां दा फैसला समें दी शुरुआत तो पैह्ला ही लेआ गेआ ऐ। प्रभु, प्रभु हन। कन्नै साकी उन्हां कन्नै सैह्मत रैह्ने दी लोड़ ऐ। साकी हर समें उं'दा विरोध निं करना चाहिदा जेह्ड़ा ओह् करन दी कोशिश करा दे होंदे हन। आओ कुरिन्थियां 1 दिक्खिए। दिक्खो, एह् असल च मेरी दिली तमन्ना ऐ कि अज्ज में लोकां दे आस्तै प्रार्थना करा दी ही, मिगी भरोसा ऐ कि अज्ज इत्थै कुछ लोक एहो जेह् होंग जिंदे जीवना च सचमुच कुछ दुखद गल्लां होइयां होंग। सचमुच मुश्किल, कुछ एहो जेहियां गल्लां जेह्ड़ियां तुआकी बिल्कुल समझ निं आंदियां, कन्नै उं'दे कारण तुस हल्ले बी चोटिल मसूस करदे ओ। तुस शायद प्रभु दे कन्नै चलन दी कोशश करा दे ओ ते एह् साफ ऐ, वरना तुस अज्ज इत्थै निं होंदे। मेरे विचार ने हल्ले बी कुछ एहो जेहा ऐ जेह्ड़ा तुं'दा नंद चोरा दा ऐ, कन्नै परेशान करा दा ऐ, कि'यां कि तुस हल्ले बी गलाने ओ, "मिगी कुछ समझ निं आवा दा ऐ, एह् स्हेई नेईं ऐ, एह् ठीक नेईं ऐ।" में तुआकी कुछ दस्सां, में अपने पूरे दिल तो प्रार्थना करनी आं कि प्रभु अज्ज इस स्नेह गी इस्तेमाल करंग इस तो जित्तन च तुं'दी मदद करन दे आस्तै। मिगी भरोसा ऐ कि ना सिर्फ इत्थै आए लोक, बल्कि टीवी द्वारा दिक्खन आह्ले लक्खां लोक, जिंदे एहो जेह् कोई कुछ सवाल उन्हां गी शायद प्रभु तो दूर करन दा कारण होंग, कि'यां कि तुस समझी निं पांदे कि आखिर कैं प्रभु जिसलै भले हन तां उन बुरी गल्लां दा कारण केह् ऐ जेह्ड़ी तुं'दे कन्नै होइयां हन? इक गल्ल याद रक्खा, साढ़ा इक दुश्मन बी ऐ, इक शतान ऐ, जेह्ड़ा जिंदा ऐ कन्नै खेई सलामत ऐ धरती पर, कन्नै धरती च इक पाप दा सिद्धांत ऐ, कन्नै बड़ी सारी गल्लां होंदियां हन, हादसे होंदे हन, गलत होंदा ऐ, कन्नै केई बारी अस उं'दे रस्ते च आई जंदे हन। पर जे तुस प्रभु पर भरोसा करंग, ओह् तुआकी तुं'दी तकलीफां दे बदले च दुगना देंग, कन्नै ओह् तुआकी उप्पर चक्कंग, ओह् तुआकी खाई चों बाह्र कड्ढंग, कन्नै ओह् तुआकी बहाल करंग, कन्नै ओह् तुं'दी हानि पूरी करंग। पर एह् ठीक नेईं ऐ। पर आखिर च केह् कोई गलांगा, पर आखिर च अय्यूब ने जेह्ड़ा प्रभु कन्नै बनेआ रेहा, उसदा दुगना प्राप्त कीता, जेह्ड़ा उसने खोया हा अपनी तकलीफां दे बदले च दुगना। बाइबल च लिखेआ ऐ, भजन 37 च, कि साकी गुस्से निं होना चाहिदा ऐ जिसलै एहो जेहा लग्गे कि दुष्टां गी आशीष मिले करदी ऐ, कि'यां कि आखिर च, कोई गलाओ, आखिर च, आखिर च विनम्र लोक धरती गी जगीर पांग, तुआकी तौली फल मिलने आह्ला ऐ। में अज्ज लोकां आस्तै प्रार्थना करगी। इस सभा दे अंत च लोकां गी मसीह गी कबूल करन दा अवसर देन दे अलावा, में उन्हां लोकां दे आस्तै प्रार्थना करना चाह्न्नी आं जिंदे जीवन च एह् सवाल बाधा हैन, जिंदे अग्गें ओह् कुछ सोची निं पांदे। में भरोसा करा दी आं कि प्रभु इन अक्खरां गी इ'यां इस्तेमाल करंग कि तुस दिलां तो मनगे, प्रभु मेरे सवालां तो बड्डे हन। कन्नै में प्रभु पर इन्ना भरोसा करंग, चाहे में कारण निं जानना होंग, बल्कि में एह् भरोसा करंग कि एहो जेहा कुछ निं ऐ जिसने ओह् सुलझाई निं सकने, कन्नै कुछ बी इन्ना बड्डा नेईं जिस तो ओह् निपटी निं सकने। में अपने जीवन च उस हालात च आना चाह्न्नी आं जित्थै में प्रभु ने कैं गलाने च शर्मावां, कन्नै उन्हां तो जवाब जानने दी मंग करन तो। ओह् प्रभु हैन, कन्नै में निं सोचदी कि साकी एहो जेहा करना चाहिदा ऐ। मेरे विचारें ने साकी गलाना चाहिदा ऐ, "प्रभु, तुस अद्भुत ओ, मिगी तुं'दे वादे अनुसार जीना चाहिदा ऐ।" क्या कोई मेरे तो सैह्मत ऐ? 1 कुरिन्थियों 1:27, प्रभु उन्हां गी कैं इस्तेमाल करने हन जिन्हां गी करने हन? पर प्रभु ने जानी बुज्झी के जगत दे बेवकूफां गी चुनी लेआ ऐ कि ज्ञान वालेआं गी शर्मिंदा करन। कन्नै प्रभु ने जानी बुज्झी के संसार दे कमजोरां गी चुनी लेआ ऐ, ताकि ताकतवरां गी शर्मिंदा करन। कन्नै दुनिया दे, एह् दिक्खो, जानी बुज्झी के चुनेआ ऐ नीचे कन्नै तुच्छां गी, बल्कि जेह्ड़े बी, उन्हां गी बी जानी बुज्झी के चुनी लेआ कि उन्हां गी जेह्ड़े हन बेकार ठहराए, क्योंकि कोई जीव प्रभु दे अग्गें घमंड निं करने पाए। प्रभु इस आस्तै एहो जेह् लोकां दा इस्तेमाल करदे हन जिंदे बारे च तुस आमतौर पर सोचगे कि प्रभु दा उं'दा इस्तेमाल करना नामुमकिन ऐ, कि'यां कि ओह् हर समें प्रभु दे अग्गें साष्टांग होई के गलांदे रैंह्दे हन, "हे प्रभु, तेरा शुकराना, प्रभु, शुकराना, प्रभु, शुकराना, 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 प्रभु।" तुस निं जानदे में दिन च किन्नी बारी गलानी आं, "हे प्रभु, मदद करो, प्रभु, मदद करो, प्रभु, मदद करो, प्रभु, मदद करो, मदद करो।" केई बारी में सोचनी आं, में शायद झल्ली आं, "हे प्रभु, मदद करो, मदद करो, मदद करो, मदद करो, मदद करो।" कन्नै बाकी दा दिन में एह् गलानी आं कि "प्रभु, तेरा शुकराना, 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 शुकराना।" इ'यां जि'यां प्रभु कन्नै मेरी खास गल्लबात होंदी ऐ, "हे प्रभु, मेरी मदद करो, मदद करो, मदद करो, मदद करो प्रभु, मदद, thank U, शुक्रियाना, शुक्राना, शुक्राना, शुक्राना प्रभु, मदद करो, मदद करो।" एह् कम्म करना ऐ। कुसै सुलझान दी कोशिश कैं करनी जेह्ड़ा उलझेआ ही निं हो? आमीन। में निं समझदी में बड़ी धार्मिक बना दी आं, पर प्रभु जानदे हन, में जाननी आं कि में उन्हां दे बिना कुछ निं आं। कन्नै में एह् मुश्किल तरीके तो सिक्खेआ ऐ कि जेह्ड़ा उप्पर जाना ऐ, ओह् नीचे आई सकना ऐ, कन्नै ओह् अक्सर उस तो तेजी तो नीचे आंदा ऐ जिस तो उप्पर गेआ होंदा ऐ। मिगी एह् समझने च बड़ा समें लग्गेआ ऐ, पर इक गल्ल याद रक्खो कि में आपूं गी प्रभु कन्नै धर्मी ना रक्खां, ओह् असां तो समर्थन वापस लेई सकदे हन, कन्नै साकी इक हफ्ते च सेवकाई बंद करनी पेई सकदी ऐ। प्रभु, प्रभु हन। कन्नै एहो जेहा कुछ निं ऐ जेह्ड़ा ओह् निं करी सकने। इस आस्तै साकी उन्हां गी ओह् जगह देनी चाहिदी ऐ जिस पर उन्हां दा हक ऐ। आओ उसी गद्दी पर बठाइए अपने दिलां कन्नै मना दी, जित्थै उन्हां गी होना चाहिदा ऐ। कन्नै पैह्लां तो बढ़ी चढ़ी के उन्हां पर भरोसा करना चाहिदा ऐ। हर बार तुसां दे मन च इक सवाल उट्ठे, ओह् सवाल पुच्छने दी बजाए आओ गलाओ, "रैह्ने दो प्रभु, मिगी तुं'दे पर भरोसा ऐ। मिगी सचमुच बड़ा दुख होआ दा ऐ, लगना ऐ में इसने सैह्न निं करी पांग प्रभु, पर मिगी भरोसा ऐ कि तुस खरे हन।" मेरे विचारे ने शैतान खुश होना ऐ जिसलै अस प्रभु तो सवाल करने हन। में सिर्फ एह् गलाना चाह्न्नी आं कि प्रभु, मिगी तुं'दे पर भरोसा ऐ। मिगी कैंसर हा। 18-19 साल पैह्लां में डाक्टर अल चैकअप करान गेई ही, अपना सलाना मैमोग्राम करान। उस तो 3 जां 4 दिन बाद में हास्पिटल च ही, जित्थै होन आह्ला हा मेरा ऑपरेशन। कैं? कैं? कैं प्रभु? में भरोसे कन्नै कैंसर तो पीड़ित लोकां दे आस्तै प्रार्थना करा दी ही। कन्नै प्रभु ने मिगी गलाया, "में एह् सुनना निं चांह्दा। में तुआकी एह् गलांदे सुनना चाह्न्ना हां, मिगी तुस पर भरोसा ऐ। तुस भले ओ। तुस मिगी प्यार करने ओ। कन्नै सारियां गल्लां मिली के उं'दा भला करनियां हन, जेह्ड़ा तुस तो प्यार करने हन, कन्नै तुं'दे मकसद दे अनुसार बुलावा पांदे हन।" कन्नै में बार-बार लगातार एही गलांदी आं। इसने मिगी सर्जरी तो पार कराया। में सिर्फ 1 हफ्ते जां 2 हफ्ते सभावां निं कीतियां, में हुन भुल्ली गेई ऐं। मिगी बिल्कुल बी रेडिएशन निं करानी पेई, ना कैमियोथेरेपी करानी पेई, ना उसदे बाद कोई इलाज कराना पेआ। कैंसर मेरे होर अंगा तक निं फैलेआ हा। प्रभु ने असल च मेरे पर अनुग्रह कीता। मिगी बाद च दस्सेआ गेआ कि जिस आदमी ने दिक्खे हे मेरे एक्सरे, मैमोग्राम, जे ओह् अपने क्षेत्र चों सब तो वधिया स्पैशलिस्टां चों इक ना होंदे, तां ओह् गट्ठ इन्नी छोटी ही कि कुसै ने उसी दिक्खी निं पाना हा, कि'यां कि ओह् एहो जेही जगह पर ही, पर ओह् इक बड़ी तेजी कन्नै उग्रता तो बधने आह्ला कैंसर हा। कन्नै जे में 1 साल होर इंतजार कीता होंदा, कन्नै उन्हां ने उसगी निं फड़ेआ होंदा, तां उन्नी फैली जाना हा बड़े अंगा तक। इस आस्तै मिगी इत्थै गुस्सा निं औना चाहिदा ऐ। प्रभु ने मेरे पर अनुग्रह कीता हा, कन्नै असल च मेरा जीवन बचाया हा, कन्नै मेरे नाल एहो जेहा निं होना हा। इस आस्तै में बड़ी आभारी आं। प्रभु, तुं'दा धन्नवाद, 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 धन्नवाद। आमीन। में तुआकी कुछ गलानी आं, तुसां च कुछ शायद इसी पागलपन समझिए, पर में तुआकी दस्सनी आं जिस पर मिगी भरोसा ऐ। केई सालां तक में एह् गल्ल गलानी रेही कि तुस जानदे ओ, में शोशन चों पार निकली कन्नै प्रभु उसदा इस्तेमाल करा दे हे, पर में एह् बी सोचनी आं कि काश ओह् निं होएआ होंदा, काश मेरे कन्नै शोशन निं होएआ होंदा। कि'यां कि में सोचे करदी ही तां मेरे जीवन च किहो जेहा होंदा। उन्हां गल्लां चों कुछ जेह्ड़ी मेरे आस्तै सचमुच मुश्किल रेहियां हन, ओह् किन्नी असान होई होंदी जे मेरे बी एहो जे प्यो होंदे जेह्ड़े सचमुच प्यार करदे कन्नै अपने प्यो दी गोद च बैंह्दी। मेरे ख्याल ने लगभग 3 जां 4 साल पैह्लां में कुसै गी गलाना शुरू करेआ, में सचमुच एह् चाह्न्नी कि काश मेरे नाल एहो जेहा कदी निं होएआ होंदा। कन्नै एह् गल्ल मेरे गले च कंडे साहीं फसी गेई। कन्नै में सोचेआ, में एह् बी निं जानदी कि इसने कि'यां समझावां, पर में हुन एह् निं गलाई पांगी कि काश एहो जेहा निं होएआ होंदा। कैंह् कि में तुआकी सच दसगी, मेरे विचारे ने मेरा जीवन उसदे कारण केई बेहतर बनेआ ऐ। कन्नै में निं जानदी कि इसने संसारिक तरीके ने कि'यां समझावां, पर मिगी भरोसा ऐ कि प्रभु इन्ने भले हन कि कुछ बी लेई के जिस तो शैतान तुं'दा नुकसान करना चांह्दा ऐ, उसने इस तरीके तो पलटी सकने हन कि ओह् चीज जेह्ड़ी असल च बुरी ही कन्नै बर्बादी लेआई सकदी ही, तुं'दी भलाई दे आस्तै कम्म करी सकनी ऐ, कन्नै प्रभु दे राज्य दी, कन्नै बड़े सारे होर लोकां दी भलाई दे आस्तै बी। कैंह्? कि'यां कि प्रभु इक महान प्रभु हन। स्हेई गलाया ना? है ना? साकी प्रभु गी बड़ा छोटा निं बनाना ऐ। कन्नै याद रक्खो, बाइबल च लिखेआ ऐ, में 1 मिंट लेई तुआकी उन्हां चों इक चीज पढ़ी के सनाना चाह्न्नी आं, कि'यां कि तुस जानने ओ, अजकल दुनिया च बड़ी सारी अनोखियां गल्लां होंदियां रैंह्दियां न। सारे लोक प्रभु गी समझने दी कोशिश करदे रैंह्दे हन, कि'यां कि ओह् प्रभु गी समझी निं पांदे, तां ओह् उस च थोह्ड़ा मानवतावाद मिलाई दिंदे हन, कन्नै थोह्ड़ी धर्म निरपेक्षा मिलाई दिंदे हन। ओह् कुछ एहो जे तरीके तुप्पने दी ताक च होंदे हन, जिस तों ओह् जेह्ड़ा चाहे ओह् करी सकदे हन, कन्नै प्रभु कन्नै रिश्ता बी बनाई सकदे हन। में डिस्कवरी मेडिकल चैनल पर बड़े सारे शोज दिक्खनी आं। मिगी ओह् दिक्खना पसंद ऐ, जिस तरीके तो पूरे शरीर दी रचना होंदी ऐ, कन्नै मिगी हैरानी होंदी ऐ कि लोकां गी किन्नी समस्यावां होंदियां न, सिर्फ इस आस्तै कि उं'दा इक छोटा जेहा अंग इकदम स्हेई मात्रा च हार्मोन निं बना दा होंदा ऐ। में तुआकी दस्सना चाह्न्नी आं, असांकी इक सराहनीय कन्नै अद्भुत तरीके तो बनाया गेआ ऐ। किन्ना वधिया होंदा ऐ इक बच्चे दा जन्म होने दिक्खना, ओह् नन्ने-नन्ने पैर, ओह् छोटी जिहियां उंगलियां दिक्खना। जानदे ओ, एह् हुन सारा इक 3 म्हीने दा छोटा जेहा पोता ऐ। कन्नै साकी फिरी तो उसी दिक्खन दा अवसर मिले करदा ऐ। कैंह्, कि'यां उसने शुरुआत करा दे हे अपने इद्धर-उद्धर दिक्खना, हैरान होना, कन्नै खुश होना। इसदे अलावा उसदी नन्नी-नन्नी उंगलियां, छोटे-छोटे होंठ, कन्नै छोटी जेही ठुड्डी। इसदे अलावा उसदा पिछवाड़ा इत्यादि। सारा कुछ सचमुच बड़ा प्यारा ऐ। असें कि'यां सोची सकने आं कि एह् सब इस आस्तै होएआ, कि'यां कि अरबां साल्लां पैह्लें इक कोशिका जेह्ड़ी असें नेईं जानदे कुत्थै तो आई ही, कोई कोशिका कुसै तट पर रेंगदी होई आई, कन्नै उन्नी शुरू कीता विकसित होना, कन्नै अरबां साल्लां तक बधने दे बाद हुन असां बने हन। मतलब, अद्भुत मनुक्ख बने हन। बस, हुन एह् मत गलाओ। जानदे ओ, लोक इस पर कैंह् भरोसा करदे हन? कि'यां कि ओह् प्रभु पर भरोसा नेईं करना चांह्दे, कि'यां कि ओह् जवाबदेह नेईं होना चांह्दे, कन्नै ओह् बिल्कुल ओह् नेईं करना चांह्दे जेह्ड़ा उं'दी तमन्ना होंदी ऐ। में सोचनी आं कि किन्ने लोक अचानक प्रभु पर भरोसा करने लगंग ते सोचंग कि उस तरीके ने जुड़ी सकंग जि'यां ओह् जींदे आए हन, कन्नै ओह् कुछ बी बदले बिना प्रभु पर भरोसा करी पांग। लोक प्रभु पर भरोसा नेईं करना चांह्दे, कि'यां कि ओह् नेईं चांह्दे कि कुसै दा उं'दे जीवन पर कोई कंट्रोल जां हक होए। ओह् एह् करना चांह्दे हन जेह्ड़ा उं'दी ख्वाहिश हो, कन्नै जिसलै उं'दी ख्वाहिश होए। इसी कारण तो अज्ज दुनिया च इन्नी घटिया गल्लां भरी दियां हन। एह् सब नमें जमाने दियां गल्लां। कोई लोक अपने घटिया धर्मां दी रचना करा दे हन, जेह्ड़े बिल्कुल कोई धर्म नेईं होंदे, सिर्फ इस आस्तै कि ओह् कुछ करी सकन जेह्ड़ा चाह्न। में तुआकी गल्ल दस्सना चाह्न्नी आं, फैसले दा दिन करीब ऐ, कन्नै प्रभु जिंदा हन, कन्नै स्हेई सलामत हन, कन्नै साकी उन्हां गी हिसाब देना ऐ। ताकि प्रभु अग्गें खलोई के अपने जीवना दा हिसाब देना ऐ, साकी उं'दे अनुसार जीना शुरू करना ऐ, कन्नै साकी उस तरीके तो कम्म करने शुरू करने हन जि'यां प्रभु चांह्दे हन कि असां उन्हां गी करन। बेशक में बचपन च इक भयानक अग्नि परीक्षा चों गुजरी, मिगी ओह् समझ नेईं आंदा हा। ओह् कठोर, गुस्सा दुआने आह्ली, माफ करन च मुश्किल, अविश्वसनीय गल्लां ही जिन्हां ने मेरे व्यक्तित्व गी एहो जेही चोटां दित्तियां जिस तो स्हेई होने च मिगी केई बरस लगी गे। पर मेरी गल्ल याद रक्खो, मेरे जीवन च इक समें हा जिसलै में सिर्फ एह् जाननी हां कि कि'यां प्रभु दे बारे च गल्ल करने हन, पर हुन में उन्ना जाननी आं कि उन्ना कन्नै मरी के जी उट्ठने दी ताकत जाननी आं। पता ऐ, कृपया समझी लियो, जे तुसां ने कोई अपना खोया ऐ, जे तुसने अपना बच्चा खोया ऐ, जे तुसां ने अपना साथी खोया ऐ, जे तुआकी कोई लाइलाज बमारी ऐ, जे तुं'दा शोशण होया ऐ, कन्नै तुस बिल्कुल समझी निं पाए दे तुं'दे जीवन च केह् होआ दा ऐ, मेरी दरख्वास्त ऐ कि उसने समझने दी कोशिश ना करा। प्रभु पर भरोसा करा, कन्नै ओह् सब चीजां उं'दे नाल सैह्न करो, कन्नै तुसां चों बाह्र निकली आंग, कन्नै एह् गलान दे लायक होंग, कदें में सिर्फ उं'दे बारे च गल्ल करी सकना हा, पर में हुन उन्हां गी जानना हां, कन्नै उन्हां दी फिरी तो जिंदा होन दी ताकत गी जानना हां, जेह्ड़ा साकी मुर्दां चों उप्पर चकना ऐ। तां बी जिसलै असां दा शरीर हुंदे हन, में सचमुच उन्हां गी जानना चाह्न्नी आं। केह् इत्थै कोई उन्हां गी जानना चांह्दा ऐ? सचमुच जानना चांह्दा ऐ? तां तुआकी प्रभु दी भलाई दा अनुभव होना चाहिदा ऐ। तुआकी उन्हां गी बचान दी ताकत दा अनुभव होना चाहिदा ऐ। मेरी इक गल्ल याद रक्खा, ओह् दिन दूर नेईं जिसलै सब दी समाप्ति होने आह्ली ऐ। कन्नै में तुआकी स्वर्ग दे बारे च वचनां दी ओर ले जान आस्तै समें निं निकलने आह्ली आं, पर लिखेआ ऐ, उत्थै बिल्कुल हंजू निं होंग, बिल्कुल दर्द निं होंग, बिल्कुल दुख कन्नै आहां भरना निं होंग, कन्नै उन्हां गी एह् गलाना होंग सुनी के सब होई गेआ ऐ, कि'यां कि में ही पैह्ला ऐ कन्नै आखरी बी। पर इस समें आस्तै साढ़े अल भरोसा ऐ। इस समें अस हिस्सेआं च जानने आं, असां सब कुछ निं जानदे। साकी ओहो जेहा दिक्खना ऐ जेहो जेहा अस दिक्खना चाह्न्ने आं, जेह्ड़ा धुंधला कन्नै साफ निं हुंदा ऐ। पर साकी आइंदा कदें बी अनसुलझे जवाबां गी अपने गी असंतुष्ट कन्नै अतृप्त करने निं देना ऐ। हर बार तुसें गी मसूस होना शुरू होए कि कैं प्रभु, तुआकी गलाना एह् ऐ, में सोआलां च निं पैंगा। कैं प्रभु? में पैह्लां चों ही करी चुकेआ आं, में फिर तो निं करगा। मेरे अल इक नोआं सनेहा ऐ, प्रभु, मिगी तुं'दे पर भरोसा ऐ, मिगी तुसां पर भरोसा ऐ। तुंदे पर भरोसा ऐ। आमीन। चलो हुन प्रभु दा गुणगान करो। असां सारेआं दे जीवना च एहो जिहियां गल्लां हुंदियां हन जिन्हां गी अस समझदे निं हन। कन्नै असां सारेआं दी आदत हुंदी ऐ हर गल्ल दा कारण जानन दी। उन्हां गल्लां चों इक जेह्ड़ी असां प्रभु दी सब तों ज्यादा गलाने हन, एह् ऐ कि कैं प्रभु कैं, जां कदें प्रभु कदें। पर उन्हां गल्लां चों इक जेह्ड़ा मिगी अपने जीवन च सिक्खनी पेई, कन्नै मेरे विचारे ने ओह् एहो जेही गल्ल ऐ, तुआकी बी सिक्खनी पौंग जे तुस शांति चाह्ने ओ, ओह् एह् कि प्रभु पर भरोसे दे आस्तै कुछ अनसुलझे जवाब होने जरूरी हन। तुस शायद हर गल्ल दा जवाब निं जानदे, पर प्रभु दा शुकराना, तुस ओह् जानने ओ जेह्ड़ा जानना जरूरी ऐ। कि अस प्रभु दे वचन पर भरोसा करिए, साकी मसूस होन तो पैह्लां असां प्रभु दे वादेआं द्वारा जीना शुरू करना चांह्दे हन। जे तुस अपने जीवन दा नंद लैना चांह्दे ओ, तां तुआकी स्थिर रैह्ना चाहिदा ऐ। जे तुस चाह्ने ओ कि सारे लोक खुश होन जिसलै ओह् तुआकी औंदा दिक्खन, तां तुस भावनात्मक रूप तो स्थिर होना चाह्ङ। मिगी प्रभु दे वचन तो प्रेम ऐ, कन्नै उन्हां गल्लां तो बी जेह्ड़ी प्रभु ने मिगी सखाइयां हन, कन्नै मिगी तुसां तो ओह् दस्सन च बड़ी खुशी होआ दी ऐ। हुन तुंदी बारी ऐ इन्हां गी मंगवान दा। साकी फोन करो जां लिखो, नेट पर आई के इन्हां शिक्षावां दी अपनी कापी अज्ज ही मंगवाओ, ताकि तुस इन पक्षां च बधना शुरू करी सको। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्हां करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।